खुश रहू। मरर बाबा। हाँ। 12 बरस हमरा पोपी नंदग्राम में बीत गेले। आई कोन बात से बोललकै ये मरर बाबा? ए दुल्हीन, आय पोपीपुर नंद ग्राम में जरूरी पड़ गेलैया। कौन जरूरी मरर जी? अच्छा ये कहू दुल्हीन। हाँ। अपने के स्वामी कतऽ गेलियै? मरर बाबा, स्वामी 12 बरस बंद केलनी के गेले। ऐ पोपी के समाज नहीं जाने छे बाबा। ए दुल्हीन। हाँ। अच्छा ये कहियो, यहाँ के स्वामी के कितना दिन भेलै? मरर बाबा, अहाँ से गलत नहीं बोलबे, 12 बरस में भी 10-5 रोज कमी छे मरर बाबा। 12 बरस में 10-5 रोज कमी है? हाँ। देखियो, सुनला की कल के हो? की? 10-5 रोज कमी है 12 बरस में। मने साउस पुतोह एके लोहिया में झोलल छै ना। जे साउस बोलले हुआ बात ई पुतोहुओ बोले छै। ए दुल्हीन। हाँ मरर बाबा। पीछो में माँ बहन सब छै, पूछियो कि 12 बरस में 2 रोज 4 रोज 5 रोज के कोई मतलब बने छै? लोग वहनो जे छै ने 10-12 बरस जब बीत गेल तो लोग भूल जाइ छै। यहाँ याद राखने छियै? मरर जी। हाँ। जय दिन से स्वामी 12 बरस केंद्री के गेले, हाँ। ई अभागिन भीत पर दिन जोर जोर के सप्ताह मनाबै छियै। जय हो, जय हो। सप्ताह के जोर जोर के महीना मनाबै छी, महीना के जोर जोर साल बनाबै छियै मरर बाबा। सुन लो। हे देखन कतऽ 12 बरस पूरि गेलै। 12 बरस पुरले ने? वएह कहते हेबे। सौ सौ वहाँ बात कहलके। हाँ, साल बनेलिए। आ बोले ने की बोले छै? मरर बाबा। हाँ। 5-10 रोज कमी छै मरर बाबा। ए हो बाप हो। अच्छा ये कहियो दुल्ही, 5 रोज और 10 रोज के कोई मनता छै साल में? से की बात छै, जोर जबरदस्ती करे छै अहाँ सब। अच्छा 12 साल पुर गेल ने, कहियो ने एक बेर। अच्छा ठीके छै मरर बाबा, जो अहाँ कहै छियै तऽ पुरि गेलै, से कोन बात छियै? सुनला की कल के 12 साल पुर गेलै तऽ? हाँ हाँ, अभी ये मौका छै, बता दे फास्ट में। हे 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 दुल्हीन। हाँ। 12 बरस यहाँ के स्वामी का बीत गेलै कल्ली मन में। हाँ मरर बाबा। हे हे दुल्हीन, यहाँ के स्वामी गंगा में यह झाप दा दलकै कि बाघ सियार खा गेलै। यहाँ के स्वामी जिंदा नहीं छै। हे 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 दुल्हीन, यहाँ के स्वामी के नाम से 7 मान के ऊक बनलिए या, मरर मंजन समाज सब एलिए या। और जाने छियै? हाँ बोलियो ने। मुक्ति दान यह के हाथ से लिखैया और हाथ में इलाही चूड़ी जे एकरा खोल के फेंक दियो और सीत के सिंदूर के धो दियो और चलो मुक्ति दान दियो। आगे माँ। आप तो क्या करिए तो? जी। आगे बिराला सो गा पकड़। आहा। आगे आज गया आदत एलपई। आगे माँ आइयो। आगे बीसा राना सो दाता गई। आगे आता ने दिले आता पोपी साना गरम एक माँ पापियो। आगे माँ आइयो। ए गैया रो, आ बेटा, बैठे। आगे स्वामी के मुका मैया, आगली। आगे माँ आइयो। आगे के ना आ मेरा ओ के। आगे दुनिया सलसा आर में या मेरा देव कर कोई देव माँ माइयो। हाँ की भेला माँ किया खाना छौ दुल्हन? ए, की भेला है किया खाना छौ? हाँ? आप दुल्हन ये संसार में की भेला तोरा बोला नहीं माँ बोला ना तू की भेला है की कहल का तोरा मरद? आए पॉपी नंद ग्राम में माँ जी। हाँ चुप नहीं। सामी के माँ जी। की भेला तोरा क्या खाना छौ तो तू हमरा कहा नहीं। आए मरल बाबा कहल की कहल का? कि सामी के नाम से हाँ कुछ के कुछ पुत्र बना के ले लिए। हाँ पॉपी नगरी के माँ बहन के बुला के ले लिए। मरद कहल का? आ दरवाजा पर माँ जी देखियो माँ बहन सब भीड़ लगा के बैसली। ठीके छै दुल्हन, तू बैसा, हम पूछै छियै मरद से। कल के सलाह से नहीं मानू। तब की कहल का? जोर जबरदस्ती माँ बहन सब हाथ के लाही चूड़ी फोड़ देतो, शीत के सिंदूर धो। हम छियै ने तोरा नहीं देबै लाही चूड़ी फोड़े। क्या ना करा गे। तोरा कहै छै ने हे दुल्हन चुप तू, तू नहीं कानिए है तोरा कहै छै ने हम चुप ने, हम छै ने, तू चुप, तू चुप ने है हे दुल्हन चुप ने है। ए मरर जी। और ये आप हैं मियांशी कुमारी सुशांत कुमार, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार के साथ बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। बाबूजी उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवाए होंगे। मरर जी, हाँ। तू की कहलो बेटा हमरा पुतोह के? तोरा पुतोह कहले कहाँ कुछो कहली। काने किया छे बेटा? वही नहीं कहने छे। मरर जी, हे हे मरर, ए गाम के मरर भए गेलो, लेकिन बेटा ज्ञान नहीं छो। कथी के ज्ञान नहीं छे? ज्ञान नहीं छे तो वही लोग हमरा मरर बनेलकै की? मरर जी, मरर तो बना देलक, लेकिन हम मरर के लायक नहीं छियै। केना के लायक नहीं छियै? बुझले ने, क्यों इलेक्शन लड़ैये ने वार्ड सदस्य मुखिया भए जाइए, बाद में जनता के पता लागैये कि मुखिया केहन ये, वार्ड सदस्य केहन ये। हे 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 के बरखी माय। हाँ बेटा। मरर झूठ नहीं बोले छे, समझ गेली? मरर जी, मरर भेल हो लेकिन ज्ञान नहीं छे बेटा। केना के ज्ञान नहीं छे? तोहर बेटा मरलो तब ने कबो मर गेलो। हे हो तोहरे के घर में मरर जी, बेटिया हो हुआ हो हईता। उ केकरा घर में नहीं छे, सबके घर में छे। बेटिया हो हुआ मरर जी, तमारर बेटिया हो पुता हुआ। हे गे मदन जी, हाँ। तोरे घर में बाबू बेटी पुतोह छै ने? उ तो सबके घर में छे बेटी पुतोह। सबके घर में छै बेटा, लेकिन बुजुर्ग भेल जाइ छौ, ज्ञान नहीं छै बेटा। अच्छा, बड़की माँ सुन। कोनो बात कहबो बेटा हिसाब से नहीं कहबो, तू डायरेक्ट कह देलो कि तोहर घर वाला मर गेला। अच्छा हे गे बड़की माँ, ओकर स्वामी मर गेलै तो ओकरा कहबो ना मर गेलै तोहर स्वामी? तोरा जे बात कहना रह बेटा, हमरा कहना रह। तो तू हमरा पहले नहीं बात समझा देती। हे हो मरर जी, आइ हमरा बेटा के बंद के ले गेला, 12 वर्ष बीत गेले बेटा। हाँ। आज तक हमर पुतोह के हम घर में कान अइले नहीं देलिए बाबू। साफे में कान अइले देलिए बाबू। दुनिया के जते भी लाड़ प्यार है ये सब ये पुतोह के हम देलिए ये। आज तक हमर पुतोह नहीं जानलकै कि हमरा घर में कौन चीज छै या नहीं छै बेटा, लेकिन आइ तू हमरा पुतोह के कना देलहो बेटा। अच्छा बड़की माँ गे। हाँ। अच्छा ठीक है, हमरा बोल देलियो, गलती भए गेल। अच्छा ई का बड़की माँ, तो आब की हेतै बोल तू? मदर जी, हमर पुतोह बीमार भए गेलै बेटा। बीमार भए गेलौ? हाँ मदर जी, 5 रोज के बाद पूछियो सब बात, हमू दोनों सच पुतोह में मिलानी कर लेबै बेटा। हाँ। अभी तो अचानक कहलो बीमार भए गेलै बाबू। हे गे बड़की माय। हाँ बेटा। अगर तू दोनों सास पुतोह विचार करके 5 दिन में नहीं कहबी तब की हेतै बोल? नहीं बेटा, कह देबै जरूर बाबू। कह देबी ना? जरूर कह देबै बेटा। तो ठीके छै, हमरा के ताजा चोप। एहने सुनो ने मदर जी। हाँ। पुतोह के देखलो बाबू? पुतोह कहाँ देखली गा? ठीक छै मदर जी। देखेबी तब देख देख अपने सुघार के देख लेता है। एने सुनो ने बेटा, देखा दे छै केना की हे गे मदर जी के दुल्हन के देखा दही। एके देखा गई। पुतोह तो बड़ा बढ़िया छै बड़की माय गे। की कहलो बेटा? पुतोह बड़ा बढ़िया छै। देखलो? एगे। ए तू देखला है? मने खाली पेटू के बड़ा टा के देखबे छी और कोई नहीं देखे। ए बोल ओकरो देखा दे। ए रे। आय? तोरा आँख में चश्मो आर लागल रहो। हमरा नहीं छै तो तोरा लागल छौ ने? आय? जब मरर देखे रहे तो तुरंत देख लेना चाहिए। तो हमरा कहली रे जे तोहू देख ले है मैं। एगे नन की इहो छोड़ा के देखा दही। ठीके कहै छौ, ओकरो देखा दही। अरे देख ले। आहा हे भगवान, हे गे बड़की माँ गे। हाँ। तू ही गेली रे देखे लगा। हाँ बेटा। बाप रे बाप, तोहर पुतोह पढ़लो लिखल छौ गे? बाबू एहो बेटा पढ़ल लिखल रहता है, माता जी के पुतोह भए गेलै बाबू। कते पढ़ल का जे फिल्टर पास छै। हे गे बड़की माँ। हाँ। की कहियो बड़की माँ, तोहर पुतोह तो लाखों में एक छौ। हाँ। लेकिन की कहियो, लागे छै तोहर पुतोह के आँखि फुटले नहि छै। आँखि नहि फुटलो हे गे बड़की माय, तोरा पुतोह के आँखि नहि फुटलो या? बेटा आँखि फुटल ये। फुटल छ। लेकिन हे रे बाबू, तोहर मुंह जे देखलकौ ने दुल्ही। अच्छा सुनी ने कहै छियौ तऽ की भेलै? तोरा मुंह देख के तोरा मुंह तरफ नहीं ताकलकौ। ओहो, ई बात छै गे। गे बड़की माय। हाँ बेटा। हम अपनो बेटा के जब बियाह करबै, हाँ बेटा, तऽ हमरो बेटा के लड़की देखैया तुही। ठीक छै बाबू। जबी लगा। अगर बड़की में तोरा बेटा के शादी तक जिंदा रह गेले बेटा, हाँ, तो जरूर जेबै। माँ जी। हाँ दुल्ही। अब छाती के सन बर्दाश्त नहीं जता माँ जी। हे गे, हे दुल्हन, जा तू आराम करी हो। हे गे ननदी, हे गे। गाना सुनी ने? हाँ। 45 वाला। एक की कहली? कहलियो इलेक्ट्रॉनिक गोली खिलेबो। हाँ, जो खिला दिया, कने सेवा सत्कार कर दी है। तेल लगा पिछाड़ देबो। हाँ। ठीके छै। ए गे। हाँ बेटा। की भेलो पुतोह के गे? बेटा, पुतोह का अचानक बात कह देलकै, बीमार भए गेलै बेटा। आ दवा बता देली? हाँ बाबू, दवाई रहे घर में। ए गे, हमें बता देबो ने दवाई, कहियो न मन खराब हेतौ। कोन दवाई छै बेटा? बता दियो। जानै छौ तऽ नहि ए रे बतेबै। बड़की माय, जेबै दिना मकई रोपलियै रहे, तना तऽ बचि गेलै रहे फेराडोन, बुझली? हाँ। ओहिमे पेट दर्द बुखार के एक दूगो सुइया वाला फोड़ के मिला दी है, बुझली? हाँ बेटा। आ सैन के एके बेर पुतोह के खिला दिया। बड़की माय, जो खा ललको, सुततो जे सुतले रह जेतो, उठने से नहीं उठतो। हे रे बेटा, आय? दोसर के निंदा करे में बाबू दोसर के बड़ा मन लागे है। ए देखो, बढ़िया दवा है छै, बढ़िया है छै। आ जना इमर रहे की? डायरेक्ट हमरा पुतोह के कहि देलकै, गे हे, तोहर घर वाला मरि गेलो। आय? एहन मरर छै ई। दवा दे दिया, जो कहियो न उठ के तो। ठीके छै बेटा, एगो गोली एकरा खिलेबै, एगो लेने जेबै ओहो पुतोह ले। कोन पुतोह ले? जे पुतोह घर पर छै। आइए, आप हैं किशुन शाह, इन्होंने भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। दान कैला हो बाबू, दान कैला हो, दान कैला हो बाबू, दान कैला हो, कहूँ धर्म के खाता में दान कैला हो। ताहू धर्म के खाता में दान कैला हो। नाम लिखैला हो बाबू, नाम लिखैला हो। हो नाम लिखैला हो बाबू, नाम लिखैला हो। नाम लिखैला हो बाबू, नाम लिखैला हो। हो नाम लिखैला हो बाबू, नाम लिखैला हो। कहूँ धर्म के खाता में नाम लिखैला हो। ताहू धर्म के खाता में नाम लिखैला हो। ए बड़की माँ। हाँ बेटा। अच्छा, एगो बात अभी कह दे। हाँ बाबू। अब तो सब चीज भैन गेलो। हाँ। हे गे बड़की माँ। बोलो ना बेटा। अब सब समाज के ई कह दे कि क्या शान भोज देबे। बेटा है हो। हाँ। बाबू, हमरा क्यों गार्जियन नहीं है बेटा। ए देखो, तोरा की चाहिए बोल, हम सब चीज पूर्ति कह देबो। ठीक छै बेटा। हाँ। अगर सहयोग करबो तो 3 साँझ भोज दे देबो बाबू। 3 साँझ दे देबी? हाँ बेटा। वाह, बड़की माँ में बड़ हिम्मत। अच्छा बड़की माँ, पहलुक साँझ कोन भोज देबे? हे हो बेटा। हाँ। पहिलुक साँझ बाबू भात दाल तरकारी देबो बेटा। ई भेलो पहला साँझ, दोसर साँझ? दोसर साँझ बेटा घूम घुमौआ। घूम घुमौआ नहि के? हाँ। ककरा कहै छै? गाम गाम खाइ छो, नहीं लागे छै टेर। कथी गे बुढ़िया, साफ साफ बोलने। ए हो बाबू तोरो पता है ता बेटा। घुमा के मैच बनबो जिलेबी का। हाँ बेटा। वहाँ कौन जिलेबी पूरी आ तेसर साँझ? तेसर साँझ बेटा उजरा करिया। उजरा करिया? उजरा करिया कथी के? बाबू हे हो गाम के मरर छो हो गाम गाम खाय छो नहीं टेर लागे। लेकिन सच कहलकै पहिलुका बुढ़िया सब कुछो बोले ना तऽ घुमा के बोले छै नहीं के? जान लो। हमरा कहलकै कि एक जगह एहो कोन जात छै, हम कहलियै घुमा के मारे वाला बुझै छी। बाबू हे रे आँय? बुझैत बुझैत तऽ बूढ़ भए गेलियै। आ एगो पुछलकै ने कहलकै तू कोन जात छै, हम कहलियै घुमा के फेकै वाला। ओहो ने बुझले वएह पर तू करै छी सीधा सीधा कहि ने करिया उजरा कथी खैने है वो बेटा। इतना इतना होइ छै के? हाँ। रसगुल्ला के? हाँ बेटा। एना कहने रसगुल्ला के भोज देबै। हाँ ठीक छै बाबू। अच्छा बड़की माय। हाँ। एगो बात हमरो मानबी तऽ कहबो नहीं तऽ नहीं कहबो। कहा ना बेटा? मानबी तब। जरूर मानबै बेटा जब एते चीज गछा लेल हो। हे गे बड़की माय। हाँ। जो हमर बात तू मान लेबी। हाँ। हे गे नाम भए जेतो। बोलो ने। जाहि दिन दालि भात तरकारी के भोज करिहे। हाँ। तो वही दिन पापड़ देबी ने। हाँ बेटा पापड़ जरूर देबे बाबू। बड़की में पापड़ के सौसे सौसे रह दिया तोड़िए नहीं। आ बररवा के माँ बहिन सब जे खेतो तऽ आहा बड़की माय के भोज बड़ बढ़िया रहे नाम भए जेतो। कहियो भूलल भटकल लेबी ने कहते हे या बड़की माय के भोज में सौसे सौसे पापड़ रहे। ठीक छै बेटा। बुझली? हाँ बाबू। तऽ हाँ तऽ जल्दी बुझ विचार ले हमें क्या दिन में आबि जेबो। बेटा आइ के पांचवा रोज मुँह धोले धोले चलि अइहो बाबू। मुँह धोने धोने चलि अयबो? हाँ। हम आइ से लए कऽ 5 दिन तक मुँह तू नहीं धोबे पांचवा रोज धोबे। ठीक छै बेटा। हाँ बुझली ना? हाँ। ठीके छै जो समझ बुझले। ठीक छै बाबू। आइ देखियो हे संत समाज आइ मरर जी हमरा से भोज गछा लेलकै बेटा। एहि संसार में हम